नसीराबाद में अवामी वर्कज़ पार्टीअ जे अॻुवाण सिंगार नूनारीअ जी बाज़ाबी लाइ सभई माण्हुनि हतिजाजी रैली कढी आहे अवामी वर्कर्स पाटीअ जे मर्कज़ी सदर यूसुफ़ मस्ती खान जी अॻुवाणीअ में औरतुनि मर्दनि ॿारनि ऐं मुख़्तलिफ़ सियासी समाजी तनज़ीमुनि जे अॻुवाणनि हिकु किलोमीटर ताईं रैली कढी नूनारी पाड़े में धरणो होयो उन मौक़े ते ख़िताबु कंदे काम्रेड यूसुफ मस्ती ख़ान बक्षल थलो आलिया बख़्शल हाशम खोसो ऐं अॻुवाणनि चयो आहे त असां सभु उहा शादी ॾियण लाइ गॾु थिया आहियूं त काम्रेड सींगार बे कसूर आहे हुननि चयो आहे त सींगार नारी अवाम दोस्त ऐं वतन दोस्त सियासत कंदड़ आहे खेसि बिना कंहिं देर आज़ादु कयो वञे सींगार असांजे दिलनि ते राज कंदड़ु पोरियत अॻवान आहे खेसि बिना जहाज़ खंभे गुमु करणु इन्सानी हक़नि जी भन कड़ी आहे कामरेड यूसुफ़ मस्ती ख़ान चयो आहे त जेकड॒हिं काम्रेड सींगार खे ईद खां अॻु ज़ाहिरु न कयो वियो त ईद खां पोइ मुल्क़ गिरहतजाज शुरू कयो वेंदो